नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रुआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। जे अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कैले तो जल्दी से रुआ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। गया में खनन अधिकारी के पिटाई के वीडियो तेजी से हो रहल बा वायरल। स्थानीय लोग अवैध वसूली के बतौले बात। गया से संवाददाता रमेश कुमार के मुताबिक एगो स्कॉर्पियो में बैठल अधिकारी के जम के धुनाई करे के वीडियो तेजी से वायरल हो रहल बा। अतने ना, स्कॉर्पियो में रखल एगो बैग में पैसा के भी उजागर होके के मामला सामने आ रहल बा। वीडियो में जेकर पिटाई हो रहल बा उ खनन अधिकारी बतावल जात बने। अब पिटाई के मामला अवैध वसूली से जुड़ल बा। हालांकि यह बात में कितना सच्चाई बा ये तो जांच के विषय बा। बहरहाल भोजपुरिया खबरें वायरल वीडियो के खबर के सच्चाई के पुष्टि नहीं करत, तो खबर का सच्चाई बा ये तो जांच के बाद ही पता चल पाई। पैसा कितना पैसा लिए बताइए। हमने लिए 40,000 रुपया, अभी नहीं लिए हैं। चुप रहिए। अभी 40,000 रुपया अभी 100 आदमी गवाही में है। सब पूछ ले पहले पैसा लिया कि नहीं। पहले गच्छिए, नाम बताइए अपना। नाम बताइए। अभी राजा होटल पर पैसा दे 3 लाख तेरी बात तुम लोग। हाँ